चाप सिंह के किस्से में। जब चाप सिंह की राणी साबित कर देती है सभा में, सांझ आगी सभा में कि ये मैं हूँ पतिव्रता और ये दुष्ट कसम खा रहा है कुरान की कि मैंने इस औरत की शकल भी नहीं देखी। जब शकल नहीं देखी तो मेरा सत कैसे तोड़ दिया इसने? फटकार कटार। हाँ, ये लिया, ये चोरी का मुकदमा है इसके ऊपर। तो फिर चाप सिंह उसका आगै हाथ जोड़ के खड़ा हो गया सती आगे और प्रार्थना करता है, उसकी ठोडी पै पोळै सी लाके के कह, बंद ना करे आज। हेलो, कौन भाई? नमस्कार जी। हाँ बोलिए जी, मैं बाबा के डेरे में आ रहा हूँ जी, फिर बात करूँगा। हाँ। इसकी आवाज बंद कर द्यां। साइलेंट कर दो। साइलेंट कर द्यां, ठीक। हाँ, हाँ, बस। अच्छी बात है। इतना भाई धर्मवीर डर सा लाग गया सै, कौन जाण सा फोन आ जाए ना बिना नाम का, ठांदे भी डर लागण लग गया। हाँ, बिल्कुल होता है ऐसा, खूब होया, कई एक दो बार हो भी लिया। मान लिया दो पीसे किमे पड़े सैं, उननै भी ले जाऊं झेड़ के, तो के कर लिया फिर बता। आजकल बड़ा करड़ा काम चल रहा है। ये आस्ते से बताऊंगा एक बार खोलने से पहले। ये रे तलवरी दे रहा बरो राडे, ना तो मेरा ब्योंत मरणा का हो लिया था। छोड़िए बेटा, सांगी भी गाना। सोच, गाने की तरह है, वास्तव में इसमें कोई शक नहीं। हाँ। म्हारे यो सांग करे पृथ्वी सिंह किरणमयी का, बाबूदान सिंह, गजब का सांगी। और वो छोरा ऐसा रोल करेगा राजेश, पब्लिक नै रुवा दे, रुवा दे। मैं उड़ै नै बाजा बजाऊं सारी हाण, पब्लिक रो पड़े, आंसू से लगाया के नकली से, और मरा बटा ऐसी किरणमयी बने सै भैया दर बस। चाप सिंह हरी एक किस्सा है। हाँ, एक किस्से है, वो वास्तविक कहानी है। ये नाम नकली धर राखे, स्थान भी नकली है। अच्छा। हाँ, ये लख्मीचंद नै बना राखी, स्थान भी और नाम भी नकली धर राखे। अच्छा, पृथ्वी सिंह। प्रताप सिंह सोमवती, वो पृथ्वी सिंह किरणमयी, ये है बूंदीगढ़ की कथा। अच्छा। कोटा बूंदी की। सुण्या ना आपने? समझ गया, मैं तो गया हूँ, मेरी भांजा राखी कोटा। राजा राज सिंह होए, उनके बारे की कथा है ये। उनकी लड़की थी या किरणमयी, या फिर उनका ब्याह दी, उसकी कहानी थी या। अच्छा, उसकी कहानी में कुछ कुछ मसाला मिला दिया किमे वास्तविकता से है न्यू की न्यू मिलती जुलती उसी से। हमारे राजपूती किस्से होया करते। मुकेश भाई, इनके दास्तान है, सुनाऊं। ये रतन मेरी नहीं रहा बरूर डट रे, ना ते मेरा ब्योंत मरण का हो लिया था। वो तन्नै मेरी नहीं रहा बरूर डट रे, ना ते मेरा ब्योंत मरण का हो लिया था। तेरे तो सब गुणा तै हूर भरी सै, मेरे हृदय में लिखी धरी सै। मेरे तो हृदय में लिखी धरी, तन्नै मेरी गेल्या इसी करी सै। तन्नै तो मेरे रे गेल्या चलती रहेगी भाई। काट दिए इसने बेटा। इसके क्या है, तीन तीन अंतरे हैं, मैं दो दो बोल गया। मेरे तो सब गुणा तै हूर भरी सै, मेरे तो हृदय लिखे धरी सै। हेरे तन्नै तो मेरी गेल्या इसी करी सै, तन्नै तो मेरी गेल्या रे इसी, जैसे बण में न्यारा गया पाट रे, वो जैसे बण में न्यारा गया पाट रे, नल दमयंती नै टोह लिया था। ये रतन मेरी नहीं रहा गाबरू डाट रे, ना ते मेरा ब्योंत मरण का हो जिया था। अरे तू पतिव्रता नार जरूर, मन्ने तू कर दी थी दिल ते दूर। अरे, अरे जैसे शिव जी की दृष्टि करूर, जैसे शिव जी की दृष्टि, लिए पार्वती के सिर काट के। तेरा क्या है? 108 बार। हे रानी पार्वती के सिर काट रे, तेरे जनमी शिव मोडिया था। हे रत्न मेरी नहीं रहा बरो डाट रे, ना ते मेरा ब्योंत मरण का हो जिया था। अरे इसी करी तने ब्याह हे पत से, जुणसा पतिव्रता आले मत से। हाँ, जैसे रानी मदनावत के सत से। अरे, अरे जैसे रानी मदनावत के सत से, अरे भीड़ी हुई थी स्वर्ग की बाट रे। अरे भीड़ी हुई थी स्वर्ग की बाट रे, काशी शहर स्वर्ग में ढोलिया था। ओ तने मेरी नहीं रहा बरो डाट रे, ना ते मेरा ब्योंत मरण का हो जिया था। ए लक्ष्मी चंद आनंद लहरे में, धन धन रंग गोरी तेरे सेरे में। ए रे धन धन गोरी तेरे सेरे में, आज कल इस कलयुग के पैरे में, तू के उन सतियां ते ना घाट रे। ए रे तू तो उन सतियां ते ना घाट रे, मन्ने काट्या था उसारा बोलिया था। जय श्री राम। मन्ने काट्या से उसा बोलिया था। तो यहाँ पंडित लक्ष्मी चंद जी के जो शब्द हैं ना, इनके अंदर असली कवित्व जो है, चौकलिया रागनियां में कोनी धर्मवीर जी, इन्हीं में है। हाँ, सारा हिसाब किताब। हाँ।